छठ घाट पे आए हुए आप तमाम श्रद्धालुओं का छठ पूजा समिति हार्दिक अभिनंदन करता है और करता ही रहेगा। हमारे कमेटी की तरफ से तमाम व्रतधारियों के लिए प्रसाद वितरण की व्यवस्था की गई है। हे भैया, तनी हमरा मालिक के कह देना माइकवा में जल्दी से आवस और अब के बेर हो गइल बा। अच्छा बोल देता ने। तोहर मालिक के नाम का हो? हमार मालिक के नाम भोला हा। दौरा लेके वो पीछे ही छूट गइल बाड़े। अच्छा हम अभी बोल देता ने। बोल दही माइक में बेरा और घर के भइले, बोल दही माइक में बेरा और घर के भइले, दौरा लेके सैया जाने कहवा रही गइले। भोला तोहर में हर घाटे आइल बिया, देवे खाती और रखिया कुताइल बिया। ओ छठी घाटे आके भुलाइल बिया, आवए भोला जहुआइल बिया। हमारे कमेटी के सदस्यों से निवेदन है कि कृपया वाहनों को उचित स्थान पर लगवाएं ताकि आने जाने वालों को परेशानी ना हो। धन्यवाद। भीड़ बाटे बहुते ना कुछ बुझात बा, इहो नइखे जानत हमर कवना रे घाट बा। पूजा के सामान लेके कहा पिछुआइला, घाटो ना भोला इन्हीं का के चिन्हैला। सभे याद देवे लागल ओइले ना मोर सैया, हाली चली आवस तनी बोल दहिए भैया। देखी के भीड़ अकबा कहल बिया, पूजा करे खाती हड़बड़ाइल बिया। हो छठी घाटिया के कुटाइल बिया, आवए भोला जहुआइल बिया। जो भी भक्त ऊख लेकर जा रहे हैं उनसे निवेदन है कि ऊख को ज्यादा ऊपर ना करें, क्योंकि ऊपर बिजली का तार है जिससे दुर्घटना हो सकती है। धन्यवाद। बीतल जाता पूजा पाठ के समैया, लगले में डूब जाइए आदित्य गोसैया। आवा आवा भोला बेरी बेरी हम बोलाई, ओई बना तो बोला कैसे आरग दियाई। लागता कि भूखल मोर बेअर्थ होई जाए, राजा करता अब तो हमरा आवता रोआई। मने मने बड़ी खिसी आइल बिया, कही कही बात लोराइल बिया। हो छठी घाटिया के भुलाइल बिया, आवए भोला जहुआइल बिया। बोल दही माइक में बेरा और घर के भइले, बोल दही माइक में बेरा और घर के भइले, दौरा लेके सैया जाने कहवा रही गइले। भोला तोहर में हर घाटे आइल बिया, देवे खाती और रखिया कुताइल बिया।